Ulgi, johar, hurmarin, kasre derin gukten kanim hurmar kudim bedar hain और इंचुली बाखला निमन कुड़ुक लूर कुड़िया चैनल नु इन्ना इन निमन कुड़ुक कुड़हंता उनटे अनैत निम्हा अरा महबागर उनटे परब दिम बहुत नाम दिन तो अदी गही पतनो नाम अखोत आ परब गही नाम में ही के सेंद्रा एरा सेंद्रा बा खने पता लगी का इंद्राम किंको गुठिन जे टोड़ंग ता किंको गुठी रही अदी नाम धरा की या तो कुदाबा कुदाबा दिन लदत अरा पिटदत। लेकिन ई लना अरा पिटना मोखना नमह कुड़ु खड़ानु इन्ना मला हुल्लो परियाती किम रही इन्न इन्ने लंता बेड़ानु मला नमागे ओना मोखागे ती खिल दाली अन आरिता गही आल आलो रही मुंदा पहलेन ता बेड़ानु खली टोड़ंग परता ता दिम खंजपा गुठिन उन्ना मोखना अरा किंको गुठिनुम लना पसना अरा उन्ना मोखर की तंग कूलन उड़ता आगे मना लगिया। तो इन्नेम नमह पुरखर जे रहचर हुल्लो परियातिम उजनुम बिजनुम बरा लगिया मुंदा अकुंता बेड़ानु नाम अख ओथले इंद्रा आल खोड़ानु उज्जा खतरीगे खेल राजीनु उज्जा खतरीगे हुर्मी बेसे इंदर आइन कानून नमागे कमचकारी कोर्ट रही कचहरी रही पुलिस रही फौदारी रही हुर्मी रही। तो इन्ने लिखा अकुंता बेड़ानु रही मुंदा पहलेंता बेड़ानु इन्ने लिखा आइन कानून नियम इंद्रा हुमल रहचा मुंदा आल खोड़ानु आलर उज्जा बिज्जा लगियर। तो आरगी उज्जा बिज्जा खतरीगे इंद्रीम नियम कानून गा जरूरे मना लगिया हन। तो आ बेड़ानु जे इन्नेलंता कोर्ट कचहरी अरा पुलिस फौदारी जे रही अदी गही दिम उनटे नमूद के सिंद्रा एरा सिंद्रा बाखने का नाम इन्नेलंता बेड़ानु अखदत का नाम है कुड़खर सिंद्रा बेचा कानर अरा इंद्राम जंगली किंको गुट्ठी जे रही टोड़ंग किंको गुट्ठी अदी नाम लादत पसदत। तो ई नलक जे रही आद उल्ला बारी तमनी मुंदा माखा बारी नम है कुड़ुखड़ानु सिंद्रा बेचा कालर की इंदर नन्नर इंदर नलक मन्नी अदी गही पतनु इन्ना नाम अख ओथा इंदर नका इन्नेलंता प्रचलन अरा आधुनिकता नु नाम बल्ला लगदत का नम है कुड़ु खोड़ानु सिंद्रा गही इंदर महबारी और इंदर मानी महबा मन्ना चाहिए और इदी गही इंदर विशेषता रहचाहन पुरखा परियानु अदी इन्ने इन्ने यदनन ताखतरीगे ई वीडियोन कमना चाड़ बुजुर्गन। तो दिरीमल ननुत नाम और अखोत का नम है कुड़ु खोड़ानु सिंद्रा इंदर गे मनी और सिंद्रा कै गोटंग मनी। तो एरा सिंद्रा वाखने नमागे तन तनी खीरी तिंगुन तो अय्या निमागे बुझारो कालो मुंदा सिंद्रा गही जे नाम अगर डाड़ा बहुत होले सिंद्रा कुड़ु खोड़ानु मूंद गोटंग मनी यानी कि तीन गोटंग। हाँ, पहला मनी फग्गू सिंद्रा और दूसरा मनी विसु सिंद्रा और तीसरा मनी मुक्का सिंद्रा। तो ईद एका एका बेड़ानु मनी अदी गही पतनानु नाम अखोत तेरा फग्गू सिंद्रा जे मनी आद फग्गू खंडरी अदी गही पैरी उल्ला इंदर सिंद्रा कालागे मनी। तो इदिन फग्गू सिंद्रा बनर और बिसु सिंद्रा जे मनी ईद फग्गू बितर का खोखा राखदी परब यानी कि चैत चंदो फग्गू चंदो मुंजुर का खोखा रा चैत चंदो अर्गना तिमुंद ई सिंद्रा जे मनी बिसु सिंद्रा मनी। इदिन नाम अगर नाम आधुनिकता बेड़ानु अखोत होले जे बिसु सिंद्रा मदी मनी ईद नम है आधुनिकता बेड़ानु सर्वोच्च न्यायालय ती ईद कम मला जैसे कि कुड़ुखुड़ानु नीकिम आलस एक आम आलस चाहे आली इंद्र इम नियम कानूनन आद पालन मानना लगी खुड़ाती आद मलदा डहरेनु एका काला लगी। तो अदिन इंदर फग्गू सिंद्रानु चाहे पद्दंता बैसकी गुट्ठीनु बुझा बार की एरदत अगर are अय्या मल बुझरा अलनर तो फग्गू सिंद्रानु इदिन फैसला ननर की एरनर अगर अय्या हूँ ई कत्था जे रई आद मल are माब एरालनर बुझरा अलनर दव डहरेनु मल एकालनर तो ईद इंदर मना लगिया का ई फैसला जे रई आद इंदर मना लगिया का आद बिसु सिंद्रानु फैसला ननागे मना लगिया और बिसु सिंद्रानु निकिम कत्थन मल बुझरार चाहे मल बुझरना गही झूठ नंजर होले अन्य आलरिन बिसु सिंद्रानु अंतिम बार फैसला न चीताना मना लगिया और अगर are अय्या तीहु कत्थन मल पच्चर होले अदिन खोड़ा आरिन खोड़ा पढ़ाती उथर आगे मना लगिया। तो इन्ने लिखा नम है बिसु सिंद्रा जे रई अदी गही महबा इन्ने लंता बेड़ानु सर्वोच्च न्यायालय ती कमल रहचा आ बेड़ानु और मुंजानु उनटे लास्ट मनी दिन बनर मुक्का सिंद्रा आय मुक्का सिंद्रा जे रई ईद 12 बछर नु ओंघोन आयोजन मनी इदी गही हो खीरी रही अगर निमन अखना रही तो इंगन जरूर कमेंट टन के इन मुक्का सिंद्रा गही पतनु हो निमन तिंगना गही जरूर चिहुट ननुन। तो और उनटे मनी लोढो सिंद्रा लेकिन अदी गही प्रचलन बहुत कम रही और इदिन शायद मुख्यतः एमागे टोड़ना बचना गही नलकनु एरो तो इदिन तीने ठो नमागे सिंद्रा गही पतनु अखना मनी का उनटे फग्गू सिंद्रा उनटे बिसु सिंद्रा और उनटे मुक्का सिंद्रा लेकिन उनटे सिंद्रा बरी अदिन बनर लोढो सिंद्रा और ये लोढो सिंद्रा जे रही ईद मनी फग्गू परब बितरी यानी कि। फगु जस्ट भितरी और आलरगे दौ मल लगी अर्खी झरा उंडका चलते। तो अन्य बेड़ानु आलरगे उंका उंका दौ मल लगी बैता इम्बा गुट्ठी अर्खी झरा उनर की दौ मल लगी होले अदे स्वाद उंदरा आगे आलर इंदर लुढो सेंद्रा कानर और लुढो सेंद्रा नु इंद्र इम आइन कानून जे रई आदि गही कत्था मल मनी इंदर नाका लुढो सेंद्रा जे रई आलर गही जिया कयन फरहर ननागे मनी, यानी उंडका मुक्का निन मोधरा अंगोय निघा जिया रखा कयन सेंद्रा बेचा कालर की अजुज भुंग नखरोय और निघा जिया रकयन निमन अरा फरी ननोय आदि खतरी गे ई सेंद्रन आयोजित ननागे मनी। तो ई लोढो सेंद्रा गी इंद्रा हूँ प्रचलन मल्ला आलर सिर्फ एन्नेम तंग अजिया रकयन निमन अरा फरी नना खतरी गे लोढो सेंद्रा कानर। तो एरा फग्गु सेंद्रा जे रई ईद हुर्मी तिमुन एन तेंगाल नन का फग्गु सेंद्रा। तो फग्गु सेंद्रा जे रई ईद फग्गु खंडरी अधिक ही पैरी पूरा पुनई उल्ला दिम कालागे मनी। तो ई सेंद्रा नु आलर कानर की इरा इया सेंद्रा बा खनी उनटे कथा प्रचलन रई का एन्नेलंता बेड़ा नु आलर एक्स अनु पिकनिक कानर, यानी कि ओंदू रोज चाहे 4 रोज 5 रोज की पिकनिक कानर। तो are इंदर ओना मोखागी तंग आगुसन होनर की कानर मुदा आ बेड़ा नु ओना मोखागी मल रहचा आंगे ना आलर टोडंग ता जेहू खंचपा गुट्ठी रहचा जंगली खंचपा अबड़ा नु ओना मोखा लगी और मुदा आरगे अगर अहड़ा गही आवश्यकता रही तो are Inder किंको गुट्ठिन धर धर अर की are की are Inder ओना मोखा लगी और माखा बारी जेहू खोड़ा आरा पढ़ा गही आइन कानून रही चाहे इंद्रियम बरजाना लेखा कथा रही तो अधिक ही फैसला are माखा बारी नना लगी लगी तो इन्हें लेखा सेंद्रा मनी, यानी कि फग्गू सेंद्रा मनी। लेकिन अगर नाम अखोत को बिसु सेंद्रा, तो एरा बिसु सेंद्रा गही अनैत कोहा महबा अरा विशेषता रही का नाम है कुड़ु खुड़ानु बिसु सेंद्रा आलर एकाउला कानर। तो एरा बिसु सेंद्रा जे रई ईद फग्गु चंदो गही खोखा अरा चैत चंदो गही मुंधवारे, यानी कि बा खने सर्वोच्च न्यायालय ही के तो हुर्मी लेखा आइन कानून अरा नियमन नमागे पालन ननागे मनी। तो इया मनी का आलर पच्चा चंदो, यानी पच्चा चंदो बा खने फग्गु चंदो और चैत चंदो बा खने पुना चंदो। तो यानी पच्चा चंदो, यानी कि पच्चा चांद जे रहचा, यानी पुराना साल ता जे नियम कानून रही, अगर आ नियम कानूनन अगर नमन अम्बनारी और पुना आइन कानूनन नम है खोड़ा मझीनु उंदरना रही तो अन्य लेखा कथा जे रही आज बिसु सेंद्रानो मनी। तो अन्य लेखा हुर्मी आइन कानून कैठो पढ़ा जे रही, कैठो पद्दा जे रही आज मिल रहा की इंदर बिसु सेंद्रा जे रही आज ओनगुसन अड्डा चाजनर का नमन असन बिसु सेंद्रा कानारी। तो इन्ने लेखा बिसु सेंद्रा नु कालागी सिर्फ मेतर मन्नर। तो मेतर जब अन्य लेखा पांच ओन फे, मतलब बिसु सेंद्रा जे रही आज विशेष रूप नु ओंद पेठ गे मनी, यानी कि गोट्टा साल बहिरता जे नियम कानून रही अदिन कमना अरा उइना हुरमर गी कथन मेन्ना कोहा कथा दिम हिके। तो अन्य लेखा बेड़ा नु आरगे बेड़ा लगी। तो इन्ने लेखा बिसु सेंद्रा जे रही आज ओंद पेठ गही मनी। तो इन्ने लेखा नम है कुड़ु खोड़ानु नम है आलर इन्ने लेखा बिसु सेंद्रन आयोजित नन्नर और कैठो पद्दा जे रई असन काली और हुर्मी पद्दा ता जे आइन कानून रई चाहे आलर गही मलदाव घोख जगर खोड़ानु मझीनु इथरा लगी। तो अन्य लेखा नियम कानून आलर गे तोड़ा गे तोड़ आगे मनी और एक निके मालर मलदाव नलख नंज करानर। तो आरगे मतलब हुर्मी लेखा बरजाना लेखा नलक गुट्ठी हूँ बिसु सेंद्रा नु मनी। तो इन्ने बिसु सेंद्रा काला गे मेतर गे मनी, यानी कि एका पद्दा चाहे एक आम पद्दन ता खोड़ा जे रई आद मल अड़सा लगी अगर औला औला नु तो अद आरिन मेख आगे मनी और अगर are मिहकु हूँ मल बरचर तो इन्ने लेखा बेड़ा नु आरती दंडे हूँ आगे मनी, ताकि आ दंड इंदा रई का जे बिसु सेंद्रा नु आलर किरकर अनर तो आरगे होरमार गे पुरखा सोना मुँह आगे मनी काली। तो इन्ने लेखा दंड जे रई इंदर नाका अक्कुंता बेड़ानु आल खोड़ानु उज्जा खतरी नमागे ಐನ್ ಕಾನೂನು ಹೇರ್ಕಾರ ಅರ ಐನ್ ಕಾನೂನು ಉಜ್ಜನ ಅಕೈ ಚಾಡ್ರಿ। तो इन्ने लेखा अगर ऐन कानून कमरा लगी असन अगर एक आम पद्दंता एक आम इड़पंता मेतस मल कालोस तो आस एका से तंग एड़पन अका पलिन आस एका से चला बोस। तो अधिक खतरी के आरिन बिसु सिंद्रानु काना जरूरी मनी और बिसु सिंद्रानु मेतर एकला कानर और जब बिसु सिंद्रा ओन पेट गे आयोजन मनी तो अन्य लेखा बेड़ानु पद्दंता, यानी एका पद्दंता आलर बिसु सिंद्रानु किरकर अनर तो आप पद्दंता देख रेख गे इंदर हुर्मी जिम्मेदारी जे रही are मुक्कर गही मनी। तो मुक्कर अन्य बेड़ानु एका उलते मेतर बिसु सेंद्रा उर्फनर कानर औला तिकिम मुक्कर जेर अनर भैर उल्ला तंग आ भेसनु नलख नन्नर, यानी मुक्का भेसनु अरा माखा बारी are तंगा तंगा आलर गही आमेत बगर गही किचरी डोडोन are कुरनर झपरनर और मेत मुठन नुम are तंगन कछना खरनर, यानी मेतर लिखा कछना खरनर अरा तंगा तंगा आलस गही। नामिन are पिंजर नखरनर। तो इन्ने लेखा पत्ता बेड़ानु लगी आलर के का ई पद्दा जर ई आद सुनसान मल्ला अरा नेक आगेम हूँ या कोरना चाहे खचना पुचना चाहे आदिन बच्चना गही जे बुद्धि रही चाहे मतलब इंदर are बच्चा बेदलनर, तो आरगे बाह मा मनी, यानी कि आरगे इंदा सवंग मल खखरी का एम आ पद्दान चाहे आ खोड़हन एम इस ओम का मुरचुम। इन्ने लेखा नलक जे रही नन्नागे मनी। और अजू जे मेतर केरकार अनर बिसु सेंद्रा बेचागे, तो are भैर उल्ला किंको गुठेन धरनर लअनर पसनर अरा माखा बारी अदी गही पुट्टन उथरा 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 की इडियर इडियर की मोखनर अरा जे अहड़ा मनी अदिन are खायदा अर की उइनर अरा सेरा सेंद्रा बेचा काला गे आलर हुरमी लेखा तंग आगुसन जिहु कम कमाड़ रही अदिन जरूर हो अर की कानर। और तंगाई संगे जिहु जल्ली गुट्ठी रही होले जल्ली who नर नेखा गुया अल्लाह रही और अल्लाह who नर अगर एरा नेखा एम जल्दी ती एक अम जैसे कि मान लीजिए इन उदाहरण तेंगालदन का उनटे मंगरा नामे गही आलस रदस, तो आस गही उनटे जल्दी रही, तो अदिन आस उनटे किंको नगर आ जल्दी नु फसा बाचस, तो आ मंगरा आलस गही जल्दी गही हिस्सा चे रही आसगी स्पेशल खखरी। अन्यम बुधवास गही अगर अल्लाह आम किंकोन धरचा चिच्चा होले आ अल्लाह गही हिस्सा हूँ आ उर्बस गी खखरी, यानी कि बुधवास गे खखरी। इन्ने लेखा आइन कानून जे रही नम कुड़ु कुड़ानु कमचकारी। तो इन्नेम are भैर उल्ला किंकों गुठिन धरनर पसनर अरा माखाबारी अदिगी पोट्टन उथरनर की इड़नर अरा मोखनर अरा अधिगही अहड़न इंदर झोलर की खैदनर और अदिन पद्दा होनर की किरनर अरा पद्दा नु होरमर के बराबरी हिस्सा खटरी। और माखा बारी हुर्मी पद्दनता जे आइन कानून जे रही चाहे मलदाव घोख रही एक आम खोड़ानता पढ़ानता, तो अन्य लेखा आइन कानून भैर माखा are इंदर ननर फैसला नरना निर्णय न होनर का बच्चा चानु नाम इंदर नंचकत और पुनाचार नु बरना चानु नाम इंदर ननुत अधिक ही फैसला गुट्ठी हूँ ई बिसु सिंद्रानु मनी इंदर नाका एन। तो उनटे मुक्का मन्ना चड्डे एन शायद औंदा विसे औंदा दौले पुल्लोन तेंगा का मानिम are Inder Inder कथन कश नखरनर हन मुदा इंदा एन जरूर रखदन का नमहे कुड़ु खुड़हानु नमहे मेतर इंदे एका लेखा आइन कानूनन नमागे कमचकर एनर्जी का इन्ना जला हूँ नमहे कुड़ु खुड़हानु एरागे नमागे खखरी। तो इन्ने लेखा जे बिसु सुंदरानो विशेष रूप नो इंदर कथा मनी हन अदिनगा निकिम किरकर अन्नर नमहे इंघा वीडियो इरु पच्चो पचगीर आयो बबर अरा भैयोर अरा संगेर हूँ किरकर अन्नर हन are इंघा ती हूँ दौ अखनर हन मुदा इन तो इन बग्गेगा इन पुथी गुठी नु बचच कर then चाहे एम्बस्तीम इन हुरमे लेखा कथन इन इरका अरा मिंजकर अदन आगे ना, तो शायद इन इंघा वीडियो इरु आयो बाबा से जे सेंद्रा किरकर अन्नर are ती बग्गेगा इन पुलुन अखा। तो इन्ने लेखा कथा गुठी मनी अदिन इन मिंजकर अन और उनटे सेंद्रा गही इन अनैत कोहा विशेषता तिंगा बिद्दन का नाम है कुड़कुड़ानु हुर्मी लेखा आइन कानून अरा नियम कमचकार ई। तो इन्ने हो नियम कमचकार ई का सेंद्रानु नाम अखदत का अज्जू जू भुंगोर नखरना जे हे जे हूँ कन्ना एडित कन्ना टोंग ए बल्लू जे हूँ हो अर की आलर इंदर किंकोन धरनर पसनर। तो इन्ने लेखा बेड़ानु आलर गही जिया अरा कया गेहूं चोट मना अंगी आलर गही जिया हूँ काला अंगी नेक आगेम चोट हूँ लगा अंगी। तो इन्ने लेखा बेड़ा गेहूं आई नरा कानून कमच करनर। तो नमे कुड़ु खुड़ानो उनटे अनై दौ कानून रही नियम रही आइन कमच कर रही का एक आम जैसे कि एक आम हुर्मी पद्धति मला सेंद्रा गुट्ठी काला गे मनी, तो एक आम पद्दा चाहे एक आम पद्दनता एक आम एड़पानू ता अन्य मेतस कभी सिंद्रानो मल कादस जे नेखै आली जे रई आद उत्था एक नु रई, यानी कि गर्भवती रई, तो अन्य लेखा आली गही आलस जे रदस एक आम सिंद्रा गुट्ठी नु मल कादस। तो इदी गही हूँ कुहा कत्था रई का अगर आ मेतस अगर चल कादस और किसी कारणवश आस गही जिया अरा कया चल काली आस नुकसान मंदस कादस, तो अधि गही हरजाना ने भरो, यानी कि आतंक गही जे जिया अरा कया नो इंदा दुखे साहागे लाहागे सवंग चाही चाहे तंगे आलस तंगे उनटी मुक्का आली गही जिया रा कया नु जिंदगी नु तो दुखे रही दिम मुदा अगर तंगे आलस दिम आसगे दुखे नु संगे मलची आगे रओस, तो आदि गही जिया रा कया नु इंदर बितो हन अदीन नमय कुढ़गंता आलर जेरनर are error की बुझर अर की नेक आइन कमचकर अनर का अन्य लेखा मेतर नेखै आली उत्था एक नु रई are सिंद्रानु मलकालुर संगिम सिंद्रानु जे किंको गुठी रई अदिन are लअनर पसनर की उंदरनर, तो आ आहड़न हूँ आ मेतर अरा आ मुक्का जे रई आद मल मोखागे मनी का शायद मना अंगी इदी गही गा इन मानी रीजन इन बल्ला लगदन का इंदर गी मल चीनर मुदा अकुंता बेड़ान नु इन अदिन इन कन्वर्ट ननर की इन तनिकुना आ शायद इन चिहुट नंजकन। का अगर ओन पेट था, यानी कि ओन सप्ताह ता अहड़न अगर एक आम गर्भवती स्त्री या मुखी तो शायद मना अंगी का अदिगे तंघाय कुल ता जे खद रही, शायद अदिगे इंद्रियम नुकसान मनो आंगी ना। शायद देंगा लगी का आ अहड़न आ मुक्कन मलचीनर संगेम तंघाय आलस गिहु एंदर गे मलचीनर एंदर ना का शायद अगर आस मोखोस तो तंघाय आली एरो तो अदी गिहु मोखा तुक्कु आंगे ना आ मुक्का मेतरिन सेंद्रा बीज का अहड़ा जे रही अदिन हूँ मलचीनर। तो एन्ने लेखा नम है कुड़ खड़ानु एन्ने दव दव आइन अरा कानून कमचकार ई सेंद्रा कमचकार ई इन आगे ना नाम अख उत्का सेंद्रा भर सिर्फ आम किंग कोन लाना पसना और उन्ना मोखना दी मलमनी मुंदा अदिति हूँ अनैत कोहा नलक मनी का are इंदे तंग आ खोड़ानु आइन कानून जे रई अदिन कम आ खतरी गे सेंद्रा कानर और सेंद्रा नुम हुर्मी लेखा कत्था जे रई दव मल दव आदमनी अरा हुर्मी लेखा नियम अरा कानून हूँ अया कम आगे मनी। तो इनगुक दन का निम एंगे तिंका कत्थन दव लेकन बुजुर्गर हन और नमे कुड़ु खोड़ानु सेंद्रा गही मतलब इंद्रा मनी सेंद्रा इंदर गे नमे कुड़ु खोड़ानु मन्ना इंदा चाड़ रही और अदी गही इंदर विशेषता रही अदी गही पतनु ए निमन तिंकन। तो शायद निम मेना अरा अखारा बुझरा अरा तंगजिया अरा कयानु उक्ता अंकर हन। तो एंगे सेंद्रा गही पतनु तिंगना निमागे दव लग्या होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर नन की और निकी मेंगे चैनल नो कुना रदर तो चैनल नु सब्सक्राइब जरूर नन के। ढेर बगे धाइन गे वीडियो नेरागे अगर निमन कुड़ु खुड़हनता और हूँ दव दव नियम कानून गही पतनु अगर अखना रही तो इंगन जरूर कमेंट नन के इन निमन तिंगना गही चिहुट नन। तो ढेर बगे धाइन गे वीडियो नेरागे।